चॉकलेटी ओ माय स्वीट हार्ट हई दुइये महीना में निकलल बाटे पेटी कहता कि आज नु तार पेटी फेंक देलख बक्सा फेंक देलख हे खानी ले तो तू यही तरह रहलू ह कि पहिले तू रहलू ह अरे तो नई हर में रहलू तू टिटिहरी आ ससुरा में गोटैलू ए जा कहे के लई है लई है लेकिन लय के सहारा लेके गणेश जी का बोला जाए कहे के बका एक दो अरे बुद्धि के बड़ा विधाता ए गणेश जी अरे भाई में लागल जबरेश जी देखी देखाई ये गीत तबे बुझाई जब हमार बात ध्यान से सुनब लड़का जे गाना लिखलक किताब पढ़लस किताब में से मंथन कैलस आ वो पर गाना बनौलस लड़का गणेश जी के कहल गल कि बुद्धि के बड़ा विधाता है गणेश जी भाई में लागल जबरेश जी रेस जी ई कब के बात है कब के एक बार के बात है कि गणेश जी और कार्तिक जी दोनों भाई आपस में झगड़ा करे लगे कार्तिक जी कहता रहे कि पहले हमार बियाह होई तो गणेश जी कहता रहे पहले हमार बियाह होई भोलेनाथ देखले कि हमरा रहते लड़का दोनों झगड़ा करी से तो गर्जीवन के रहला से हो जा फायदा का भोलेनाथ कहले कि बियाह होई लेकिन सबसे पहले वो करे बियाह होई ये तीनों त्रिलोक 14 भुवन के सबसे पहले परिक्रमा को के हमरा लगे आई वो करे माथे सबसे पहले मौड़ तो कार्तिक जी के सवारी हम मोड़ जब इतना बात कार्तिक जी सुन ले तो मोड़वा पर बैठ गए अब फुर से चढ़ के लगले तीनों त्रिलोक 14 भुवन के भ्रमण करे अब फिर में फंस गए गणेश जी सोचले कि अब न हमार सवारी हम हम घूमे निकलब जहाँ बिल देखी वही जे जाई घूस बुद्धि लगौले कैले का माता पिता के खूब सुंदर आसन दे के वही आसन पर बैठा दी हले और वही लोग के पांच हली परिक्रमा के कहते रहे कि पिताश्री अब हमार विवाह कइल जाओ भोलानाथ कहले कि कैसे बियाह कइल जाओ बर लइका गइल बारे अभी भ्रमण करे खातिर तू कहता रह कि बियाह कइल जाओ देखी गणेश जी कितना सुंदर शब्द से भोलेनाथ के जवाब दे पिताजी तीनों त्रिलोक 14 भुवन घूमला से का फायदा बा तीनों त्रिलोक 14 भुवन माई बाबू के चरणिये में पाओ जाला जिस घर में माता पिता हंसते नहीं उस घर में कभी देवी देवता बसते नहीं जिस घर में माता पिता हंसते हैं उसी घर में देवी देवता नियत तेरी अच्छी है तो कर्म तेरा दासी है नियत तेरी अच्छी है तो कर्म तेरा दासी है बाहर जाने की जरूरत नहीं दिल तेरा साफ है तो घर में ही मथुरा कवि लिखले गणेश जी के बारे में का अरे बुद्धि के बड़ा विधाता ए गणेश जी अरे भाई में लागल जबरेश जी माइए बाबू में होला दुनिया के देखई नीनू जी से पहले परी
अब गणेश जी के सुमरन